हेलो संगवारी हो, आप सबके स्वागत हे मोर सीजी ब्लॉग म। अउ आज हरे नवरात्रि के आठवां दिन, यानी कि अठवाही। आज सब अठवाही चढ़ाए बर आही, त देखाहूँ आप मन ला कतना भीड़ हे। अउ साथ म ना भंडारा भी हे मंदिर म, त देखाहूँ आप मन ला कतना भीड़ हे। त बने रहू ब्लॉग म। आज हमर गांव में भंडारा हे, आप मन जरूर आहू। आहू आए? नहीं, झूठ बोल रहा है। टफी, टफी, टफी। एकर नाम हे टफी। ये हमर पड़ोसी के हरे, एक कुतिया हरे। कइसे कुतिया? टफी कुतिया। रोटी खाबे? रोटी खाबे? भंडारा के तैयारी चलत हे, त हमन आए हन गन्ना रस बर। या। अरे, ये टंकी हे बे, दे। एमे पूरा गन्ना रस भरे हे, ऊपर खादा हरे। ओती बर गुड़ बनथे, एमा गन्ना रस के टंकी ये दे, एमा लेगथे रस ला ओमा, फिर ओमा उबालथे। पूरा आधा ड्रम हरे गन्ना रस, पूरा भंडारा बर जाही। गौर माटी। गौर माटी। गन्ना रस ला धर रहेन, मतलब ड्रम म भर रहेन। अब गे बंगला बर, बंगला ला बर गे ओती बर। हमन ला मिले मेहनत के फल। मेहनत का फल। ये गन्ना दे। खरबूज। तरबूज। बंगला। बंगला, बंगला। बंगला बोलथे ला, बंगला। ये है। छत्तीसगढ़ी में बोल पे, हिंदी में नहीं। तो मैं अभी आ गया हूँ घर। थोड़ा देर, मतलब शाम होही ना, तो जाबो, भंडारा चालू होही, तो देखाहूँ आप मन ला का हाल चाल हे, कतना भीड़ हे, का हे तेला। बने रहू ब्लॉग में। संगवारी हो, मैं जात हूँ अभी मंदिर, अठवाही चढ़ा, मतलब अठवाही चढ़ात रहे मोर भाई हा। मैं जात हूँ आप मन ला दिखाए भंडारा। अभी जात हूँ, काबर कि मोला जाना हे ना, दूसरा गांव जाना हे अठवाही चढ़ाए बर, जवारा में। त अभी जाके देखाहूँ आप मन ला कइसे हे तेला। और बाद में थोड़ा टाइम हो जाही ना मोला आत ले, अभी दिखला देता हूँ आप मन ला। कूद बने से कूद। ऐसी भंडारा होत पूरा। देखा रे, क्रम बिना चाबी का आवाज। फिर ला ना रे जल्दी। तो संगवारी हो, मैं आ गे हूँ मंदिर। अब यहाँ भंडारा चालू हो गया। ये दे भाई खावत हे, दिखा दे। ये देखो, ये देखो, पूरा चालू हो गए हे। अभी उतना खास भीड़ नहीं है, आगे चल के भीड़ होही। देखो, भंडारा चालू हो गए भाई। बजे थोड़ा भंडारा। ओए! वापस रख उसे। पता नहीं। कोन चुरा ली तोर मिर्ची भजिया रे? साले को बम से उड़ा दूंगा, एक बार हाथ में आ जाए तो। कइसे देख के? काबर गुरेर के देखथे जी? ए दे, ए दे, ए दे। लक्के। ए दे, लक्के। ए टोपी, टोपी बाज। ये ले। ओकर मुंह कइसे देखे के लायक रही। Till it's cool, just cool, into the mouth. Nice. Mata Rani के दर्शन करके आ गे हंव। अब महूँ जाहूँ भंडारा झोंकाए बर। ये दे ही मन देवत भंडारा ला। वाह, हमें मन पतरी, पतरी, डिस्पोजल पतरी। पूरा लाइन से लगे हे दे। का का आइटम हे गा? इतने हैं, पपीता है, कलिंदर है, मिठाई है, पूरा सामान ला है, मिर्ची भजिया है, बंगला। बंगला। हव ना, हव ना, हव ना, हव देखाहूँ, हव। भाई देवत हे। खाना है? बंटी। खाना में गुरु रंधावा की दे। ये हरे हमर गाँव छोटे गुरु रंधावा। अब रुक देखावँव। उधर में जाके देखावँव, मोला मिले हे ये दे पूरा भंडारा। नाइस। का दुख ला बताओ भाई, एक दिन बढ़िया। What does it mean to be happy? 'Cause it looks like we all don't know. Glass half full or empty. Man, we just putting on a show. Try to look to the heavens to tell us things that we beg to know. Like, what did this all mean? There's no tomorrow. Oh, you know, I try to find a खाए के बाद ना पतरी डिस्पोजल ला सब ट्राली हम मालूम है, तेरे बाप को मत सिखा, चल। डाल। एक ट्राली होही। अभी होने वाला, एक ट्राली होही, नहीं होए। भंडारा तो कर लेन हमन, अब जाथन घर। यहू ट्राली सब है। साले मन भंडारा होथे तेन में पहुंच जाथे। वीडियो अच्छा लगही तो वीडियो लाइक करहू, शेयर करहू और चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भुलाहू। तो मिलथन अगले वीडियो में, अभी बर बाय। इसी के साथ आज की मजदूरी यहीं खत्म करते हैं। अगर तुम्हें वीडियो पसंद आई तो लाइक मारो यार, मुझे नहीं पता, मुझे 2 मिलियन लाइक्स चाहिए, कैसे ना कैसे करके मुझे चाहिए। इतना झिला मैं कभी नहीं होऊंगा अपनी पूरी जिंदगी में जितना इसमें झिला हूं। मुझे चाहिए ही चाहिए, तो लाइक मारो। और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूँ, मुझे पैसों के पीछे भागना है। बाय। खत्म। बाय बाय, टाटा, गुड बाय, गया।